मखा ना माँ, मन्ने जी तै मार देगा यो। तो न्यू बोली, जी तै मर जाइए, मेरे घर नै ना आइए। इतने मारा करता अक मैं किसे नै दिखाया भी ना करती। काल में ना तो किसे तै बोलना, ना बाहणा तै बोलना, चुप रहना 24 घंटे। ना बोलते तो मार खाणी थी, बोलते तो मार खाणी थी। मतलब उसने रूटीन इसी बना ली थी अक इनके मारणे ही मारणे, चाहे ये कसूर करो या ना करो। भरी पंचायत में, कोर्ट में मेरै धक्का मारा, मैं पेड़ कै जाके लागी। फिर वही तमाशा, मारना पीटना, जी करता जब घेटी भींच देंदा, जी करता जब बाल पकड़ कर उन्हें गेर देंदा, कभी न्यू मारता, कभी न्यू मारता। इब घर क्यां कै भी जब जाऊं ना, जब मेरे घर के भी ठीक हों। मेरी बड़ी गलती या है अक भाई मन्ने मेरे माँ बाप का जन्म ले लिया। तो न्यू बोला, मैं गुड़िया नै उड़ै कोनी जाण दूं, एक तलाक तै बस तलै दे दूंगा। माँ तै के देखी जागी अपनी औलाद, बस तलै दे दे। एक बार मेरी तबीयत खराब होगी थी, तो मखा इब तबीयत खराब होगी, तबीयत में के उठा जागा, ना काम बने। तो न्यू बोला, तेरी हिम्मत किस तरह होगी न्यू लोटण की और न्यू सोण की? मारा पीटा फेर करा, फेर ले आया शीशी ओड़ सारी स्प्रे की, न्यू की न्यू होज दी। वो तो शुक्र हो खेत आला का। खेलेंगे एक दिन, इनको भी जीवन पाने दो। मत निहार माँ मुझे तू हसरत भरी निगाहों से, फिर से बत्ती बन बैठूंगी आकर तेरी पनाहों में। घर नै किमे कोनी, मखा किमे कोनी थारै घर नै। इसा होंदा ना, मखा लोग तो झाड़ू पोछा कोनी करा और। तो मखा जाऊं कड़ै मैं, इतनी सहन ना करूं तो मन्ने कुछ दिक्कत कोनी। मैं लेट कर स्टेशन के ऊपर आके बैठ गई। तो मैं 2 घंटे दी देखी गई बाट। मखा आज ट्रेन आ जा तो मैं अपनी जिंदगी खत्म कर दूं, उससे उस दिन ट्रेन आ जा ना, बहुत अच्छी बात थी अक मैं ये दुनिया तै छुटकारा पा जाऊं। दिल में दुख, आंख्यां में पाणी, ऐ औरत क्या तेरी यही कहानी? ध्यान राखिए भाई मेरे, इस घर नै तू संभाल लिए। अरे माँ बाबू नै पाल्या है, तू माँ बाबू नै पाल लिए। सलूमन सुखी काढ़िए ना रे, सामण की तीज झुला लिए। बूढ़ी होगी कमांदी माँ, उसने सारे दुख हटा लिए। भाभी री, तू भी माँ के काम में हाथ बटा लिए। आज घर की कांध, पोळे, रूख खड़्या खड़्या लखावै है। ओ बाबू, तेरे आंगण तै आज तेरी चिड़ियां जावै है। ओ बाबू, तेरे आंगण तै आज तेरी चिड़ियां जावै है। साथियों, चिड़िया बेटी जो है 18-20 साल अपने पापा के घर, अपने पिता के घर रहवै है और उसका पालन पोषण होवै है, उसके बाद वो पराई हो जाया करै है। और न्यू कहा करै अपने समाज में एक बेटी जो है दो घर सुधारण का काम करया करै है, एक अपना, एक अगले का घर सुधारण का काम करया करै है। लेकिन जब वो आगे चली जावै है, माँ बाप, सबतै बड़ी खुशी माँ बाप के या होया करै है, न्यू कहा करै बेटी सुखी तो संसार सुखी। जिस माँ बाप की बेटी सुखी होया करै, उसका संसार सुखी होया करै है। जिनको प्रताड़ित किया जाता है, डोमेस्टिक वायलेंस जिनके साथ घटित होवै है, जिस पे घरेलू हिंसा बोल्या करां हां, घरेलू हिंसा का शिकार हो जावै हैं, बहुत दुख होवै है। बेबे, देखण लाग रहे हो, कड़ तै शुरुआत हुई आपकी, शादी कब होगी थी, एक बार बताओ अपनी। राम राम जी। मैं गांव कलंग की बेटी हूँ। अच्छा बेबे। और मैं वहाँ से 10 साल की थी जब यहाँ पर आ गई। कलंग, इसमें भिवानी में। वहाँ पर फिर मैं 10 साल की होगी, खेलती कूदती। 10 साल की होगी, मैं माँ के साथ हाथ बटाण लगी काम में। माँ ने सोची, भाई चलो सहारा लग गया, अच्छी बात है, ना जानती तो घर का काम सीख ले, बहुत अच्छी बात है। हाँ। तो घर का काम सीखते सीखते मम्मी के साथ में दिहाड़ी भी जाण लगी। मम्मी नै और सहारा मिल गया, भाई चलो गरीबी थी जब, भाई न्यू सोचा भाई थोड़ा सहारा लग जाएगा तो बहुत अच्छी बात है। तो मम्मी के साथ में दिहाड़ी भी जाण लगी, खेत में जिस तरह धान का डंगा पाड़ना है, धान की जीरी काटणी है, गेहूं काटणे हैं, मैं सार बाड़ी चुगणी है, मैं सारे काम करण लगी घर के साथ। तो घर के न्यू सोचे, भाई बहुत अच्छी बात है, भाई बालक समझदार होगी, भाई काम करण लगी साथ में। तो मैं खेलती कूदती फिर 18 साल की होगी, 18 साल की होगी तो 4 साल बाद मेरी शादी कर दी। शादी करते साथ माँ बापा ने भी बहुत ज्यादा वो करा, भाई ये है वो है, मतलब हर एक चीज में रोक बांध करी है मेरी, बहुत ज्यादा करी है। फिर भी मैं सोचा करती, भाई माँ बाप है, इन्हें दुनियादारी देख राखी बहुत ज्यादा, हमने तो कुछ कोनी बेरा, और रही कोई हम अनपढ़ थे, जै तो हमने सोचा करते भाई इन्हें सारा बेरा है, तो ये सारी समझ रहे हैं, तो इन्हें बेरा होगा, जै तो हम चुप रह जाते, कुछ भी माँ बाप मार देंदे, पीट देंदे, फिर भी हम चुप रहा करते। ब्याह दी, अगले इसे मिल गए, अक गई मैं ब्याहली गई। तीसरा दिन मेरी गलती थी छोटी, बस यही भाई मन्ने गिलास गलती तै पाणी का मेरा बेड पर छूट गया, तो उससे पे मेरा जिसा आया उसे थप्पड़ मारे दो तीन। तो फिर भी मैंने मम्मी पापा धोरै फोन करा, मम्मी पापा बोले किमे नहीं, बचपन है, अक न्यूए चला जाएगा, कोई बात नहीं भाई, बचपन उनमें भी है, तेरे में भी है, समझ जाएंगे। फिर भी नहीं सुधरे, यही मारपीट बहुत ज्यादा करण लगे, बहुत ज्यादा बढ़ाण लगे, मारपीट बढ़ाण लगे, मारना पीटना, मतलब एक दिन भी इसा नहीं गया कि भाई उसने नहीं मारा, बिना मारे पीटे तो बात नहीं करा करता। राजी खुशी बात करनी होती तो भी थप्पड़ मार के बात करा करता। थप्पड़ मार के बात करा करता। और फिर भी न्यू करता, अक मैं इतने घर तै बाहर, मतलब मैं घर नै नहीं हालूं ना, तो इतने मेरी माँ के पैरां में बैठी रहूंगी। उठा नहीं गए। ते रात ने मन्ने 3 बज जाते, ते 4 बज जाते, उसकी माँ के पैरां बैठ रहा करती। और मेरा है भी ना, नहीं रोटी खाणी, नुए दिन में था, नुए रात ना था। दिन में भी नुए खेत खाड़ का करया करते, खेती बाड़ी का, वो भी खेती बोया करते, 10-10 डांगर थे। सुबह 4 बजे फिर उठना था, सबका उनका घर का काम करना था। नणद थी, सात नणद थी, उनकी पढ़ाई लिखाई सारा रोटी टुक्का सब किमें करा करती। फिर भी नु कहंदे, "करा के है?" छोटी छोटी बातां पे मारना पीटना। मैं इतनी वो होकर, परेशान होकर, मैं घर के ने बोली, "भाई, मैं तो इसके रहूं कोनी।" घर के बोले के नाम लेकर रहना पड़ेगा। मैं वहां पर रही सिर्फ 4 महीने, 4 महीने रहते साथ मैं बोली, "मैं इतनी कोन रहूं भाई, मेरे इतना मारपीट कराई, बस मेरी जिंदगी के है?" तो घर के नु बोले, "ना, ब्याह दी थ्या दी, हम कितने कितने दिन रखांगे अपने घर में? भाई, अपने ब्याह दी थ्या दी, तू अपने घर में रह।" मन्ने 4 महीने काटे, उसमें मारपीट में, कलेश में बहुत ज्यादा, इतने मारा करता, अक मैं किसी ने दिखाया भी ना करती। मारते पीटते, फलाने की बहू इसी से, इसी आनी थी म्हारे, नू से कपड़े पहर लेंदे, उसमें जिस तरह रोक बांध सब क्या में, चुंदड़ी रखनी, आरती का घूंघट करना, फिर भी हमने सहन करा। कोई बात नहीं भाई, इनकी रीति रिवाज है, कुछ है, गांव का तरीका रहने का, वो रह लेंगे। फिर भी नहीं, मतलब इतना मारपीट बहुत ज्यादा करने लग गया। फिर भी गाल में ना तो किसी से बोलना, ना बाहणा तो बोलना, चुप रहना 24 घंटे। ना बोलते तो मार खानी थी, बोलते तो मार खानी थी। मतलब उसने रूटीन इसी बना ली थी, अक इनका मारने ही मारने, चाहे ये कसूर करो या ना करो। फिर भी मैं घर के ना बोली, मैं कहा, "मैं इतने नू कोनी रहूं इनका धोरै।" माँ बोली, "ना, अपना घर न रहना पड़ेगा, चाहे किसे भी हो, इसका धोरै रहना पड़ेगा।" मैं कहा, "ना माँ, मन्ने जी तै मार देगा यो।" तो ना बोली, "जी तै मर जाइए, मेरे घर न ना आइए।" फिर भी मैं दंगताना करके आ गई। आगे मैं रही 2 साल, मेरा 2 साल रही, तो मैं मेरे मम्मी पापा तै करके जिद्दी मैंने केस डाल दिया। मैं कहा, "भाई, मैं उसका रहूं नहीं गी।" माँ ने फिर भी नहीं मानी, ना पापा ने मानी। मैं कहा, "मैं तो कोनी रहूं, चाहे तो मैं जान खो दूंगी और चाहे मन्ने उसका घाल दो।" नू बोले, "ना, जान तो क्यों खो, चल हम केस डलवा देंगे।" मेरा केस डलवा दिया। कुछ 2-4 महीने चल मेरा केस। तो छोटी भाण थी, हम चार भाण भाई हाँ। तो वह छोटी भाण, एक ही घर में ब्याह रखी थी हम। छोटी भाण बोली, "मैं तेरे बाबत अपना घर कोन उजाड़ू।" उसने थोड़ा ठीक रखा करते पहले, ठीक था, मेरे ज्यादा जोर, ज्यादा गिल्ले हो रहे थे। तो वह बोली, "मैं तेरे बाबत घर नहीं उजाड़ू।" मेरे भरी पंचायत में, कोर्ट में मेरा धक्का मारा, मैं पेड़ के जाकर लग गई। तो मैं बोली, "ठीक है भाई, तू अपना घर बसा ले, कोई बात नहीं।" मन्ने उस कारण मन्ने अपनी फाइल ठानी पड़ गई। भाई, मेरा तो जो जिंदगी खराब हो ली है, वो हो ही ली। तो मैं कहा, "इसका तो घर बस जाएगा सही तरिया।" वह कुछ दिन रही, साल भर सारा ठीक रही, मैं इतना अपने घर पे थी। फिर वह आ गई, जिद्दी करन लग गई, अक माँ नू कह है, अक भाई इसने घाल लगी, तो हम तन्ने रखांगे, नहीं तो हम तन्ने भी काटांगे, तन्ने भी तलाक देवांगे। तो उसकी मोह ममता ज्यादा थी उसके अंदर। तो वो करके, जिद्दी करके घर के बहुत ज्यादा ताऊ थे, बड़े छोटे के थे, वो गांव में मैं थोड़ी शर्म मानना है, ये भी मानना म्हारे घर परिवार में बहुत ज्यादा, भाई बड्डा कह देगा ना, वो करना पड़ेगा। तो मेरे ताऊ ने बोला, "भाई छोरी घालनी पड़ेगी, एक का तो उजड़ रहा है, ये दूसरी का बस रहा है, तो इसका बस जाएगा तो क्या दिक्कत होगी?" तो मैं कहा, मैं फिर भी नाटी, मैं कहा, "ना, मैं कोन जाऊं, मैं कोन जाऊं।" ताऊ बोल्या, "ना, म्हारी नेड़ कटाओगी, अक भाई हम अगले ना हाँ भर के आ रहे हैं, तो तू कुकर नहीं जाओगी?" मैं रोंती पींती चली गई, घर के ना घाल दी। मैं 10 दिन ठीक रखूंगी, सिर्फ 10 दिन, 2 साल बाद 10 दिन ठीक रखूंगी। फिर वही तमाशा, मारना पीटना, जी करता जब घेटी भींच देंदा, जी करता जब बाल पकड़ कर नू घेर देंदा, कभी नू मारता, कभी नू मारता, बहुत ज्यादा मारता। और गाल इतनी गंदी गंदी देंदा कि मैंने कभी जिंदगी में नहीं तो गाल सुनी और ना मैंने कभी बोला, इतना बोला करता। फिर मेरे गुड़िया पेट पड़ गई। सिर्फ मैं जब भी 2 महीने रह के आई, 2 महीने रह के आई, गुड़िया पेट पड़ गई मेरे। 2 महीने की मैं गुड़िया ने पेट लेके घर में आ गई। उस टाइम भी मारा पीटा बहुत ज्यादा, बंधा पड़ गया मेरे पेशाब का। अक मेरा बस की कोन्या, तेरे तो दवाई दुआनी, तू अपने घर न चली जा। इब घर क्या कभी जब जाऊं ना, जब मेरे घर के भी ठीक हो, जब ये लड़की कदम उठाओगी, भाई मेरे घर के ठीक है, भाई मन्ने संभाल लेंगे। नहीं, फिर भी मैं पड़ोसन है, उनका गांव में पड़ोसन है बोली, मैं कहा, "बेबे, मेरा नू नू हो रही, दिक्कत हो रही है, 2-3 दिन हो गए।" तो मन्ने डॉक्टर के ले चल, वो नॉर्मल डॉक्टर के लेगी। उन्होंने बोला, "इसके तो पेशाब का बंधा पड़ रहा है।" तो मैं उड़ता है, अपनी सच्ची बताऊं बात, 200 रुपया की दवाई लेके आई, क्यों मेरे पास 1 रुपया भी नहीं था, मैं 200 रुपये की दवाई लेके, उसका भला हो लेडीज का, अक उसने 200 रुपये की दवाई दुआ दी। वा न्यू बोली, "ए बेबे, देख मेरे धोरै तो 200 रुपये हैं।" मैं कहा, "चल तू 200 की तो दुआ।" बणी थी 1000, 1100 की दवाई। फिर मैं बोली, मैं कहा, "200 की तो दुआ भाई, जितनी बणे उतनी तो दुआ दे।" फिर उसने दुआई मैं 200-400 की। फिर मैं बोली, न्यू बोला, "तू तेरे घर नै चली जा, मेरे बस की कोन्या तेरी खर्चा उठाण की।" मैं खर्चा उठाण की मेरे बस की, तेरे बस की ना, तो पहले ब्याह क्यों कराया था? टाला कर देता, पहले नाट जाता। वो किसी के साथ था, वो ये चीज उसने पहले ही बोल दिया था, उनके घर क्यां आगै बोल दिया था, मेरे आगै नहीं बोला। मेरे घर क्यां आगै भी कहा, अभी मैं तेरे घर क्यां आगै बोल दिया था अक भाई मैं नहीं रखना चाहूँ, जिस तरह रखूंगा उस तरह रहोगी तो ठीक है, नहीं तो अपने जानती रहोगी, कोई दिक्कत कोनी। तो फिर भी घर क्यां नै कर दी। मानू भाई, मेरी बड़ी गलती या है अक भाई मन्नै मेरे माँ बाप का जन्म ले लिया, इससे बढ़िया नहीं जन्म देवा तो बहुत अच्छी बात थी। आ गया अपने घर नै, ताऊ काके कोई किसी का नहीं होंदा, सब ताने देंदे। छोरी न्यू क्यों आ गई अपने घर नै, उड़ै रहंदी, न्यू करती, धणी सै, मार दिया कर, पीट दिया कर, क्या हो गया? दुनिया आगै न्यू बोलेगी। मैं किसी नै एक शब्द भी नहीं बोल्या करती, ना ही तो मेरी माँ नै, नहीं मेरे पापा नै, नहीं मैं घर परिवार नै, किसी नै नहीं। मैं सही 9 महीने सारे मैं कति साइलेंट रही, कति चुप रही। मैंने सबका आणा जाणा, पड़ोसणां धोरै बैठणा उठणा, पीहर में मैंने छोड़ दिया। पहले भी मैं इसी जाकर राजी नहीं थी, छोड़ दिया मैंने, कोई जरूरत कोनी। जब मेरे गुड़िया पैदा हुई, कई तो न्यू बोले, "अबॉर्शन करा ले, अभी दूसरी जगह बिठा देंगे।" मेरी माँ बोली, "ना, अबॉर्शन क्यों करा लेगी? छोरी हो चाहे छोरा हो, इसका सारा टाइम पास कर लेगी, आज ना तो कल आ जाओगा और ढंग तै रह लेगा, कोई दिक्कत कोनी। आज मारै पीटै है, उसमें बालक बुद्धि है किसी का, दूसरी का मुंह खून लाग रहा है, क्या हो गया? कल नै ठीक हो जाएगा, के वा सदा ही जीवेगी।" चलो, फिर भी मैंने इतनी सोची, मैं चलो भाई माँ है, समझाती होगी ढंग तै इसकी, भाई इसे सारी दुनिया देख रही मेरे तै बहुत ज्यादा ना। फिर भी गुड़िया पैदा हुई, ना कोई बेरा लेण आया, ना कोई और किमें। मैंने पाल परोस के मेरी गुड़िया 2 महीने की कर दी, 2 महीने कर दी। फिर आ गया लेण, वो छोटी भाण उड़ै थी, फिर आ गया लेण। जब उसने आगै नै अड़ी वा, अक मेरी बेबे गेल्यां यो बण गया, अक भाई मैं इसका साथ दूं ना। न्यू बोली, "तेरे बाबत मैं अपना घर कोनी उजाड़ूं।" मैं कहा, "चलो भाई, तू मेरे बाबत क्यों घर उजाड़ै, अपना बसा, सुथरी तरियां बसा भाई, ना तो मैं तेरे कदे अर्जन बणूं अर ना बणूं, अर ना मन्नै जरूरत इतना शौक बणने की।" तो छोड़ के आ गई। फिर मैं गुड़िया होगी मेरी 2 साल की, 2 साल की होने के साथ फिर आ गया। फिर मेरी भाण नै यही रट लगाई, अक भाई माँ न्यू कह, "इसने ले जाओगी तो मैं बसण देंगे, ना बसण द्यां।" फिर वो ताऊ काक्यां की बात, ताऊ काक्यां नै फिर घाल दी, फिर घाल दी। फिर मेरे ऊपर बहुत मारा पीटा, मैं गुड़िया नै लेगी घर, नहीं, गुड़िया नै मैं लेगी थी, भाई न्यू बोले गुड़िया नै लेके आइए, तो मैं लेगी। ये गुड़गांव दुकान कर रहा था नाई की। न्यू बोले, "आसी तै मैं।" गुड़िया को बुखार चढ़ गया बहुत ज्यादा, क्यों वो 2 साल माँ बाप धोरै रही थी, तो उसका वो बीमारी तो होएगी भाई, वो उन्नै देखेगी नए आदमी नै एकदम से, और माँ बाप तो बहुत ज्यादा एज था। तो न्यू बोला, "मैं गुड़िया नै उड़ै कोनी जाण दूं, एक तलाक तै बस तलै दे दूंगा।" माँ तो के देखी जागी अपनी औलाद, बस तलै दे दे। मैं कहा, "ना, बस तलै ना दिए।" मैं कहा, "जड़ै कहोगा ना, मैं उड़ै चाल पड़ूंगी, कोई दिक्कत कोनी मेरे।" फिर ले गया गुड़गांव, उड़ै भी वही मारणा पीटणा, मतलब बाल पकड़ पकड़ के घर तै बाहर खड़ी कर देता। गुड़िया कै भी धक्के मार देता, "ले जा।" पी खाई भी करया करता, अक ले जा इसनै, मैं के करूंगा। फिर भी मखा घर के तो बड़न कोन दे, मारा पीटी, फिर भी मैं रही। फिर गुड़गांव 2 महीने रही थी बस। फिर ले गया छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ ले गया, वहां पर खेती बाड़ी सब किमें कराई, वहां पर खेती बाड़ी कराई। एक बार मेरी तबीयत खराब होगी थी, तो मखा इब तबीयत खराब होगी, तबीयत में के कित तै उठा जागा, ना काम बने। तो न्यू बोला, "तेरी हिम्मत किस तरह हुई न्यू लोटण की और न्यू सोण की?" मखा, "मेरी तबीयत खराब है तो काम कर सकूं मैं?" तो न्यू बोला, मारा पीटा फिर करा, फिर ल्या जहर की शीशी ओड़ सारी स्प्रे की। न्यू बोला, "तू काम ही नहीं करे तो फिर मेरा काम किए कोनी।" न्यू की न्यू ओज दी। वो तो शुक्र हो खेत आला का, वो न्यू बोला, "अरे बेटी चो अंदर भाग, तू के करण लाग रहा है? अरे तेरा ना राखणी बस की है, तू किसे अगली की घर ना छोड़्या।" न्यू बोला, "ना, मेरी जिंदगी का बोझ बन रहा है यो बहुत ज्यादा।" मैं बहुत सच्ची थी, तो मैं क्यां नै बोझ बनूं, अर ना मेरी इतनी मारपीट ओवर। जहर पिया दिया। तो बहुत भला आदमी था, उसने के नाम लिया करा, एकदम तै न्यू बोला, "बेटा बाहर फेंक इसने।" मैं भी नहीं मरना चाहूँ थी, अपनी सच्ची बताऊं बात, मैं भी नहीं मरना चाहूँ थी। अक मन्ने नू दिखा था, मेरा कुछ हो गया ना, तो मेरी गुड़िया ने पालेगा कौन रे? मन्ने उस खातर जीना पड़ा और कुछ नहीं। मत कुचलो रे नन्ही कलियों को, इनको भी जग में आने दो, बनकर फूल खिलेंगे एक दिन, इनको भी जीवन पाने दो। मत निहार माँ मुझे तू हसरत भरी निगाहों से, फिर से बच्ची बन बैठूंगी आकर तेरी पनाहों में। एक माँ पे के गुजरे है, एक बेटी पे के गुजरे है रे, ये पराई हो जावां उस टाइम पे, मतलब बड़े सपने लेके जावां हैं अपने, जब ससुराल में इनका ब्याह हो जावा है कि भाई मैं उड़ा पूरे मेरे जो शौक है वो पूरे शौक करूंगी मैं, मन्ने सारे तरियां से राजी राख्या जाओगा। के बाद में घर ना आ गई, घर ना आया पाछे माँ बाप भी राखते 24 घंटे तंग। मेरी गुड़िया होगी 3 साल की, 3 साल की होगी तो फिर एक जनी भली थी म्हारी साइड की, वा नू बोली, "बेबे तू पढ़ तो रही कोनी, चल तने मैं काम दुआ दूंगी।" मैं कहा, "चल बेबे, काम तो करना जमा कोन पड़ेगा।" पढ़ रही बेबे? ना, चार पाँच करी। अच्छा, चार पाँच। चार पाँच करी, ज्यादा तो नहीं पढ़ रही। तो के नाम लिया, वो नू बोली, "बेबे ज्यादा तो पढ़ कोन रही, अब इतने की थोड़े नौकरी लगवा दूं, अब भाई किते प्राइवेट 4-5 हजार रुपये की मिल जावा।" तो मैं कहा, "बेबे, मैं इतना तो कर कोन रही, अर ना मैं कदे घर ते बाहर लिकड़ी थी पहला।" भाई, डर इतना बिठा दिया था अगला ने, मारना, पीटना, मैं दूसरा आदमी नू बोल्या करती ना, तो भी मेरे नू काम नहीं चढ़ा करती, मैं कदे इसने गलत बोल दूं, अंते फिर मारा। मैं चुप रहा करती। तो वा नू बोली, "चल तने बाहर काम दुआ दे।" मैं आ गई। और अपने सेक्टर में एक लेडीज थी, उसको मना करा, 700 रुपया शुरू करा था। 700 रुपया तो मैं झाड़ू पोछा में लग गई। घर के नू कहंदे, "अक म्हारी इज्जत ना उछाल दिए, तू घर ते बाहर जान लग गई।" नू है वा, मखा ना, इतनी बड़ी गलती कोनी करूं, मन्ने बेरा है, अपनी इज्जत कुकर रखी जा है और कुकर नहीं। मैं एक बेटी की माँ हूँ, अक यो गलत कदम मैं ठाऊंगी, कल मेरी बेटी भी ठाऊंगी, फिर मैं यो कदम नहीं ठाऊं। और ना मन्ने जरूरत, मैं लागी 700 रुपया शुरू, मन्ने धीरे धीरे करते करते 15-20 दिन हो गए थे, मन्ने एक और मिल गया। फिर करते करते मन्ने मिल गया 7-8 हजार रुपया, काम करने लग गई मैं। मेरी अच्छी मतलब संभाल होने लगी, अच्छा खर्चा पानी ठीक चलने लग गया। फिर एक और थी वा दीदी का आ करती पहला, फिर मैं मनीता दीदी के ल्या दी। मनीता दीदी का मन्ने करा, मतलब सार भरोसा रहा, झाड़ू पोछा करा, ये जिस तरह सारे कलाकार आया करते ना, इनके बीच में भाई मैं कभी नहीं बोली, ना मन्ने बोलना था, अपना काम करे और अपने चली जानती। मनीता दीदी बोली, "अब भाई इस लाइन में आ जा नाटक में।" तो मन्ने घर के जाकर जिक्रा करया, भाई मखा मम्मी नू नू बात सै, मखा नाटक कर लग जाऊं, तो घर के नाट गए। बोले, "ना, पी भी अब देखेंगे, वो भी देखेंगे, कल न के कहेंगे, के संगत दी है, थारा तो नाम नू है, वो है।" मतलब घर के ज्यादा नाम पे ज्यादा मरे हैं। नाम तो जब होगा ना, जब बालक ही ढंग तो होगा अपना, बालक के मर जाएगा, नाम का करोगे के? फिर ना घर का नाम अच्छा लग गया। फिर मैं मनीता दीदी को फिर मैं नाट दिया। दीदी ने पूछा आंते साथ, नू बोली, "के होगा, करेगी?" मखा ना दीदी, मेरा पसंद कोनी। मैं घर के, मैं नू भी नहीं कि घर के नाटे हैं, मखा ना, मेरा पसंद कोनी। फिर धीरे धीरे करते मन्ने 2 साल सारे हो गए। फिर मैंने खाना का शुरू कर लिया, फिर मेरा खाना का भी छूट गया। तो मैं फिर दीदी बोली, "आज तू एक बार आकर देख इस चैनल में, इस नाटका में थोड़ा बहुत।" मेरे पर शुरुआत करा था थोड़ा, हाँ, पड़ोसन का रोल पर। तो उड़ तो शुरुआत करते करते थोड़ा थोड़ा मैं ठीक कर लग गई। पहले तो मन्ने कुछ भी नहीं आ करता, मैं काम में आ करती, नू खड़ी होती। मनीता दीदी बोली, "अक मैं तेरे सपोर्ट में हूँ, तू गलत बोल लगी, आज तू गलत बोला, कल ना ठीक भी बोल लगी।" तो भी मैं करते करते थोड़ा थोड़ा सीख रही हूँ। इभी भी ठीक है, दो तीन चैनल पे नू मनीता दीदी गेला जाऊँ हूँ, चली जाऊँ, जड़ा ले जा, उड़ा चली जाऊँ हूँ, बोल लूँ हूँ, आ जा सीन मेरा, तो मैं ठीक ठाक बोल लूँ। और इब तो वह बात है, धीरे धीरे अपना ठीक है, काम चल रहा है और सुथरा चल रहा है। इब भी घर के हैं, महीने पहले की बता दूं बात, घर के बोले, हाँ, के है, नू है, वा कमाई के तेरी नू करण, थोड़ी बहुत दीदी के साथ मिस्टेक होगी थी, घर क्या कभी होगी थी, दीदी कभी होगी थी। मैं ना तो दीदी ने बोली, ना माँ ने बोली, मन्ने तो वही बात है, माँ भी चाहिए, दीदी भी चाहिए। तो कुछ दिन के लिए मैं चुप रह गई। फिर मैं सोचा, मखा भाई मेरा उस बिना तो कोनी काम चल रहा है। तो मैं उल्टी मनीता दीदी धोर चली आ गई, क्यों घर के नाराज थी तो मेरा साथ दिया नहीं। तो मन्ने साथ देने वाला मिला है तो उसका साथ क्यों छोड़ूंगी मैं? तो इसका साथ मैं क्यों छोड़ूंगी? घर के फिर भी जिद्दी करते ना, क्यों जाओगी? हमारे घर ना किमे कोनी, मैं किमे कोनी था करना, इसा होता ना, तो मैं लोग का तो झाड़ू पोछा कोनी करा, और ठीक है, इसे खुआनी होता ना बिठा के, ना मन्ने बाहर जान दे, और मखा देख ली थारी उठ बैठ, कोई दिक्कत कोनी। फिर भी पापा भी इसे लफ्ज बोलते हैं, अक मैं बता कोन सकती, ये भी मतलब बोलते हैं, बहुत ज्यादा इसे से बोल रखे हैं, अक मैं किसे नहीं कह सकती और ना कहूँ। मनीता दीदी ने मेरी सारी हकीकत का बेरा है कि मैं रो भी सकती हूँ तो इसका सारा रोऊँ, बोल भी सकूँ तो इसका सारा बोलूँ हूँ। मतलब मेरा दुख सुख की बस या है, इसका सारा मैं कर लूँ। टाइम पास, कुछ भी बात हो छोटी मोटी, मैं सारी बताऊं इसने। अक दीदी मेरे गेल आज नू बणी, आज नू बणी। अक भाई जो कुछ कह दे ना, वो सहन करना पड़ा। फिर भी को नाम लेकर मार दिया, पिट दिया। मैं काम करण लागी दीदी के धोरै, दीदी को पोछा ऊपरै हो गया, तो नू बोली, "यो के हो गया?" मैं कहा, "कुछ ना दीदी।" नू बोली, "ना बता।" मैं कहा, "दीदी, नू नू बणी मेरी गेल्या।" तो नू बोली, "बावली, तू इतनी सहन क्यों कर रही है?" तो मैं कहा, "जाऊं कड़ै, मैं इतनी सहन ना करूं तो मन्ने कुछ दिखता तो कोनी, मैं कड़ै जाकर पड़ूं, एकली नू नहीं रह सकती कि गुड़िया साथ में, कल मैं बाहर भीतर जाऊंगी तो उसने संभालेगा कौन, कौन उसकी संभाल करेगा?" नू बोले, "पागल, कुछ देख ले, अपना खातर भी देख ले।" मैं कहा, "ना, मैंने देख रखा, छोड़ रखा सब, मैं अपना खातर तो मैंने जीना छोड़ दिया, तो रह के?" मैं कहा, "कुछ कोनी मेरी जिंदगी में।" मैं कहा, "मेरी जिंदगी तो एक खाली पन्ना हो रही है, किसे तरफ भगा सके, किसे तरफ मोड़ सके।" फिर भी मैं कर रही हूँ अपनी गुड़िया खातर। भाई, मैं उस खातर सोचूं, अच्छी तरह पढ़ ले, लिख ले, बस उससे के ऊपर ध्यान है मेरा, और कुछ नहीं है। ये मैं तो नू चाहूँ बस भाई, बढ़िया तरह अपना गुड़िया पढ़ ले, लिख ले, किते सरकारी नौकरी लग जाए तो बहुत अच्छी बात है, मेरी भी जिंदगी सुधर जाएगी। मैं तो उसने देख देख कर बस जी रही हूँ, और कुछ कोना मेरे खातर, तो ना जीण की कोई आस है, ना कुछ और है। कुछ दिन पहले घर क्यां ने कुछ और बोल दिया था, मतलब मेरे घर में कोई एक आधा ही दिन होगा जो लड़ाई नहीं माचती। मेरे घर में 24 घंटे लड़ाई माचे। कभी हम दोनों बाहण घर पे बैठी हाँ, मन्ने तो 7-8 साल हो गए मैं घर पे बैठी हूँ। ये छोटी बाहण है, वो 4 साल तो बैठी है। कभी उस गेला, कभी मेरे गेला, माची जा है रोला। कुछ दिन पहले तो हम दोनों माँ बेटी ठाकर मैं उसने चल पड़ी, मैं कहा चल, जड़ै मैं ले चलूंगी, उड़ै चलैगी ना? वा बोली, "हाँ माँ।" कौन बोली? छोटी गुड़िया? गुड़िया बोली। छोटी गुड़िया। हाँ, मेरी गुड़िया, 7 साल की। मैं बोली, मैं कहा, "जड़ै ले चलूंगी, उड़ै चल पड़ेगी ना?" नू बोली, "हाँ माँ, जड़ै ले चलेगी, उड़ै चल पड़ूंगी।" मैं प्लेटफार्म, स्टेशन के ऊपर आके बैठ गई। तो मैं 2 घंटे दी देखी गई बाट। मैं कहा, आज ट्रेन आ जा तो मैं अपनी जिंदगी खत्म कर दूं, उससे खतर है। मैं कहा, कल मैं मर जाऊंगी तो या जी जाएगी तो इसने कौन संभालेगा? कोई कोनी संभाले, मन्ने भी दिक्कत है। इसे संभाल नहीं होते तो मन्ने भी संभाल रे। ना मन्ने किते हांडण देवे र, ना मैं दुनिया का झाड़ू पोछा करूँ, ना मैं बाहर लिकड़ूँ र। इसे करनी ही हो तो सारा काम हो जाए ना। ना, फिर वो सोच समझ के मैं चल पड़ी। अच्छा दूर पड़ा म्हारा घर, 3-4 किल्ले दूर पड़ा स्टेशन तै। मैं 2 घंटे बैठी रही, ना तो माल आई, ना सवारी आई, कुछ नहीं आई। उस दिन तो मैं सोच के चल पड़ी थी, मका मेरा दुनिया में कुछ कोनी, बस या है। मका इसने छोड़ूंगी पाछे ने, तो या भी रोंदी हांडेगी, या मन्ने गाल देवेगी, अक मन्ने जाम के छोड़गी। अक कम से कम मेरे खातर तो जी ले रे। मका चल बेटी, मेरे गेले चल। बोली, "चलो मम्मी।" मम्मी बेटी आंगली पकड़ के चल पड़े, स्टेशन में बैठे रहे। ट्रेन ही नहीं आई। मैं तो उस दिन ट्रेन आ जाए ना, बहुत अच्छी बात थी। अक मैं इस दुनिया तै छुटकारा पा जाऊं। अक ना मन्ने दुनिया की सहन करनी पड़े रे, ना और। भाई, समाज में इस तरह की बहुत सारी घटनाएं हैं। एक तरफ तो कहा जावे भाई, महिलाओं को बहुत सारे अधिकार हैं, बहुत सारे अधिकार हैं, समान बराबर के अधिकार उनको आगे रखा जावे है, और दूसरी तरफ ऐसी बहुत सी महिलाएं हमारे समाज के अंदर हैं जिनको इस प्रकार से डोमेस्टिक वायलेंस का सामना करना पड़ा है, घरेलू हिंसा का सामना करना पड़ा है, बहुत अलग-अलग तरीकों से उनको प्रताड़ित करया जावे है। या चीज़ बंद होनी चाहिए। तो भाई, आपने के लागे है, कमेंट करके ना बताइयो सारे। धन्यवाद। जय हिंद। वो घटना नहीं हुई थी, उन्होंने उसका धणी मार दिया, ड्रम में घाल दिया। जो औरत है ना, मतलब, जो सही है ना, वो तो धक्के खाती है। और जो ये है ना, ये आजकल चंडी का बन रही है। हाँ। ये, मतलब, इनका ना कोई डर, ना भय, ना परिवार, ना कुछ और। ये बात काट रही है। तो एक ये तो मैं एक नंबर की बात कही आपने। यार, बहुत बढ़िया बात कही आपने। यह सच्चाई है रिया, हाँ, जो आप कहने लग रहे हो, मैं समझ गया, यह सच्चाई है। उसने एक तो देखे,